असांखे उनजे विछोड़ ते तमामु घणो ॾुखु आहे। असां उन जूं कैसेटियूं हिन महिल ताईं अञा ताईं ॿुधंदा आहियूं। असांखे उन जा अञा ताईं जेके सिंधी गीत ॻाया आहिनि तमामु सुठा वणंदा आहिनि, जेके अञा ताईं असांजा सभु दीवान ॿाहिरि प्यारे में ॿुधनि था ऐं विछोड़ जो असां सभिनी खे तमामु घणो ॾुखु आहे। तो अचण जी न कई मुंद आई वई आस मोटी वई हीर कान घुली मन पंहिंजो सड़ियो दियो पंहिंजो धरियो असां तोखे सजो असां तोखे सजो। तो अचण जी न कई मुंद आई वई आस मोटी वई हीर कान घुली मन पंहिंजो सड़ियो दियो पंहिंजो धरियो असां तोखे सजो असां तोखे सजो। सरमद सां बेपनाह प्यार कंदड़ संदसि चाहींदड़ ऐं खेसि अॼु बि वॾी उकीर सां सारींदड़ सिंध जा सुञाण इल्मी अदबी सियासी ऐं समाजी दोस्त चवनि था। इन खां अॻु में जो सरमद सिंधीअ जे फ़नी सलाहियतुनि ते मां ॿ अखर ॻाल्हायां। पहिरियां मां सरमद सिंधीअ जे तबियत ऐं हुनजे शख़्सियत ते ॻाल्हाईंदुसि त सरमद सिंधीअ जी शख़्सियत ऐं हुनजे तबियत में जेका न्याज़मंदी हिकिड़ी निमाणाई ऐं हेठां हूंदी हुई उहा चंद फ़नकारनि जी तबियत ऐं शख़्सियत में शामिलु हूंदी आहे। उहो सीनियर फ़नकारनि जो तमामु घणो अदब ऐं एहतराम कंदो हुयो। सरमद सिंधी खे इहो क्रेडिट वञे थो त जंहिं वक़्तु हुन मक़बूलियत हासिलु कई ऐं मक़बूलियत जे उरूज ते पहुतो उन वक़्तु सिंध में तमामु वॾा ॻाइणा मौजूदु हुया ऐं जेके बि तमामु वॾा फ़नकार हिन वक़्तु असां खां जुदा थी विया आहिनि उहे सभु उन फ़नी खेत्र में मौजूदु हुआ। ऐं उन्हनि फ़नकारनि जे मौजूदगीअ में जेकॾहिं को फ़नकार ऐं सॼे सिंध में पंहिंजे मदाहनि जो हिकिड़ो वॾो हल्को पैदा करे त मां सम्झां इहा हिकिड़ी वॾी तमामु घणी हिकिड़ी कामयाबी आहे। ऐं सरमद सिंधी हर दौर ऐं हर उमिरि जे माण्हुनि जो फ़नकार हूंदो हुयो। उन वक़्तु हालांकि जीअं हेतिरा मीडिया जा चैनल्स आहिनि उन वक़्तु इहे चैनल्स कोन हूंदा हुया, सिर्फ़ु रेडियो ऐं कैसेट जी दुनिया हूंदी हुई। त सरमद सिंधीअ जे मक़बूलियत ऐं हुनजे फ़न खे आम करण में रेडियो ऐं कैसेट जो ई किरदारु अहम रहियो आहे। ऐं मां मुख़्तसिर इहो ई चवंदुसि त सरमद सिंधीअ जे मक़बूलियत में उनजी जेका शाइरीअ जी सिलेक्शन हूंदी हुई या शाइरीअ जी जेका चूंड हूंदी हुई ऐं हुनजो जेको आलाप हूंदो हो, हुनजो जेको आवाज़ु हूंदो हो ऐं हुनजो जेको ॻाइण जो अंदाज़ हूंदो हो, इहे सभई जेके जुज़ा आहिनि गॾे करे सरमद सिंधीअ खे हिकिड़ो मक़बूल फ़नकार बणायो। अलाह साईं खेसि जन्नत में जाइ अता करे। सरमद बेशुमार दिलनि ते राज कयो। मूंखे यादि आहे त उन दौर में बल्कि अॼु बि घिटिन में रस्तनि ते गुज़रंदे सरमद जा गीत माण्हुनि जे चपनि ते घिटिन में बि ॿुधा त झूंगारींदा वञनि था। जंहिं घर में हिन वक़्तु मां वेठो आहियां इन ई घर जॾहिं ठहियो पए त अदल सुमरो ऐं मां हिते आयासीं। अदल खे मां घरु ॾेखारणु आयुसि त हिते मुंहिंजो घरु ठहे थो ऐं जॾहिं घर जे मथे फ्लोर ते वियासीं त अदल टहक ॾेई चयो त ज़ेब हीउ घरु त तुंहिंजो आहे पर तुंहिंजे घर जी दीवारुनि ते शाइरी मुंहिंजी लिखियलु आहे। मूं दीवार जे तरफ़ ॾिठो त हिन ठहंदड़ घर जे दीवार ते लिखियलु हो असांखे उहो सोना विसारे न छॾिजो, ॾेई प्यार दिलि मां धिकारे न छॾिजो। अदल जो शेर हो पर इहो पॉपुलर एतिरो इन करे थियो हो, ठहंदड़ घर जी दीवार ते इन करे लिखियलु हो त हिन खे सरमद ॻायो हो ऐं कंहिं मज़दूर कोयले सां उन शेर खे
दीवार ते लिखी छॾियो हो। सरमद मज़दूरनि खां वठी हारियुनि खां वठी अपर क्लास ताईं हिकु जेतिरो मक़बूल रहियो। सरमद उहो फ़नकार आहे जंहिं जो मान पढ़ियल लिखियल माण्हुनि वटि, अदीबनि वटि, शाइरनि वटि बेइंतहा मान रहियो। इहो ई सबबु आहे त मां सम्झां थो त सिंध में कंहिं फ़नकार जे, कंहिं राॻीअ जे गुज़ारे वञण खां पोइ जेतिरनि अदीबनि आर्टिकल लिखिया, सरमद खां वधीक, सरमद जी शख़्सियत खां वधीक कंहिं फ़नकार ताईं, कंहिं राॻीअ ते एतिरा आर्टिकल्स न लिखिया विया। मां सम्झां थो त इहो हिकिड़ो क्रेडिट आहे या उनजी हिकिड़ी मञता आहे त शेख अयाज़ खां वठी अॼु ताईं जे नौजवान लेखकनि सरमद जी शख़्सियत ते, सरमद जे फ़न ते लिखियो। ऐं सरमद उहो फ़नकार आहे जेको मां सम्झां थो त हू लाज़वाल आहे, अमर आहे। त हुन धरतीअ सां ईअं इश्क़ कयो जीअं पंहिंजी महबूबा सां इश्क़ कबो आहे। धरतीअ सां हुन ईअं प्यारु कयो जीअं पंहिंजी महबूबा सां प्यारु कबो आहे। धरतीअ सां हुन ईअं प्यारु कयो जीअं पंहिंजी माउ सां प्यारु कबो आहे। ऐं उहा धरती माउ जंहिंजे सीने में अॼु हू सुतो पियो आहे, मां सम्झां थो त सिंध जी धरती बि सरमद सां ओतिरो ई प्यारु करे थी। ऐं अॼु बि असीं सरमद खे सारियूं था, अॼु बि असीं सरमद सां एतिरो ई प्यारु कयूं था जेतिरो साणस अॻे कंदा हुआसीं। ऐं सरमद जी मोहबत असांजे दिलनि मां न निकिरंदी, सरमद जी मोहबत असांजे सदाईं साह सां गॾु रहंदी ऐं सरमद सदाईं असांजे दिलनि में ज़िंदा रहंदो। सरमद साईं न सिर्फ़ु हिकु बहितरीनु राॻी ऐं हिकु वॾो कलाकार हुयो, पर हू असांजे क़ौमी हिन काफ़िले जो ॼणु हिकु सिपाही बि हुयो, जो जॾहिं बि क़ौमी वॾा फंक्शन थींदा हुआ, साईं रहबर जी सालगिरह हुजे, क़ौमी मेड़ाको हुजे, शहीदनि जो ॾींहुं हुजे, बग़ैर दावत जे बि उते पहुची वेंदो हुयो। ऐं सिंध जे माण्हुनि में ॼणु प्रचार करण या पंहिंजे क़ौमी गीतनि जे ज़रिए माण्हुनि ताईं आवाज़ु पहुचाइण में ॼणु पंहिंजो हिकिड़ो क़ौमी फ़र्ज़ु सम्झंदो हुयो। हिन सिंध सां ऐं सैयद सां इश्क़ कयो। ही न सिर्फ़ु एतिरो पर असांजे हिन क़ौमी काफ़िले जो बि ॼणु कारकुन हुयो, मेंबर हुयो असांजे जमायत जो हर फंक्शन में ॼणु सरमद मौजूदु हूंदो हो। अॼु सिंध उन्हीअ खे यादि करे पई, सिंध जा माण्हू उन्हीअ खे यादि कनि पिया। सेई जोबन ॾींहं जॾहिं सॼण सफ़र हलिया, रोआं रहन न सुपरी आयल करियां कीअं, मूंखे चाढ़े चीअं वयो वणजारो ओहिरी। सरमद जूं यादियूं, सरमद जा गीत ऐं हुन जूं क़ौमी ख़िदमतूं सॼी सिंध खे हमेशह यादि रहंदियूं। ऐं सिंध जा माण्हू जे मोहबत ऐं प्यार जो इज़हार सरमद सां कनि पिया, उहा मोहबत अॼु बि माण्हुनि जे दिलनि में क़ाइमु आहे। ऐं ही सरमद जो विछोड़ो ॼणु सॼी सिंध जो हिकिड़ो अहिड़ो बहितरीनु राॻी, अहिड़ो क़ौमी कलाकार असां खां खसिजी वियो, जो जंहिंजो ख़्यालु असां कॾहिं बि पूरो नथा करे सघूं।